बेरा नी बिटोड़ा किसने खंडा दिया, किसका नास गया है। एक बार देख लूंगी ना, फिर तो बता दूंगी मेरी सासू ने। सारे बिटोड़े का नास कर दिया। कितनी मेहनत लागे गोबर पाती हाण। आज सांझ ने बैठ कर रुखाळी करूं, जब बेरा पाटेगा किसका नास गया है। तू उरे चिपी रहोगी के? घर के और काम कोनी के? तन्ने दिखता बिटोड़ा खंडा पड़्या, हाथी सिर पर चढ़ गई। तो और के करूं मैं, सारा काम कर आई घर का। तू उरे सवेरे आई थी, इब लग कोनी गई घरां। तू सांझ ने आई थी ना, तो ये बिटोड़े से क्यों ना गई? शाम ने तो ठीक पड़्या था। ठीक पड़्या था, फिर यो किसने हाल कर दिया? ये मन्ने के बेरा, तू आ रही है नी सवेरे, देख्या कोनी तन्ने? तो मैं ना संगवाऊं घर का, घर ना तो तू भी थी, घर का काम तू ना कर सकती? सारा कर आई मैं। अरे तो सारा कर, फिर रोळा किस बात का रह गया? करसी लेण आई हूँ, तन्ने डीक डीक गया, हरा कोनी लगाणा के, चाट कोनी करना ले के? जा फिर, धर ले चाट। मैं तो यो जचा के आऊंगी। यो भी मेरा ही काम है के? सारा काम मेरा चिप रहा है। क्यों, तू मांग के ले रखी है? ब्याह करके आई होगी, इब घर का काम तू ना करेगी तो तेरे बाप ने दो चार नौकर भेज रखे हैं। न्यू बता, ब्याह के मैं कल्ली आ रही हूँ के? तू कोनी आ रही इस घर में? तो ब्याह के तो आ रही है, तू दो काम ठावे अर 10 गिणावे है। इब नू बता, कितनी मेहनत करके तो मैं यो गोबर पाथू हूँ, तन्नू बेरा जाडे में कितनी मेहनत लागे है, और फिर रांड आवे ठा ले जाए। मैं तो नू कहूँ, जो ठावे ना उनका नाश जा, कीड़े पड़े गज गज के, बेटे मरे उनके, रंडिया के। तू कल्ली कोनी थापदी, मैं भी थापूं। आप आपका ना श्यान दिखावे तन्ने तो बस अपना काम गिणाना है कि मैं पोचे झाड़ू करूं, मैं बर्तन करूं, मैं गोसे पाथूं, तन्ने आवे के और काम? काम करूं तो जोर भी आवे, तू करे के है? ये बात का ना फोड़े, गोसा ने ठा ले गैल गैल, बाद में बोली। ठा ले। यो तांसरा तो घरां खातर भर दे और इसमें लगा दे। टूट रहे हैं, ठा ले। या दे रखे ना भगवान ने। यो भी मैं करूंगी के? मैंने तो गोसा ले जाना। कर ले। मार फिर, जा, खाली चली जा। आज ये थोड़ी देर में। हाँ, ठीक से जा। गोसे तो ले जूंगी, चाट धरूंगी, तन्ने सोच कोनी, शाम ने दूध कोनी देगी भैंस। तो फिर ले जा ना बुआ, टाइम वेस्ट क्यों करने लग रही है? ले जा। जितना तू बोलने में टाइम वेस्ट करे, इतना तो ले जाके चाट धर दे। तेरे गैल तो माथा मारना बेकार है। क्यों मारे माथा? मैं कित को हूँ? गलवा फिर चल। क्यों गलवा? तेरे टूट रहे हैं। फांडी होवा तू, ठा ले ना हाथा तै। हाँ, फांडी हूँ मैं तो। फालतू दिमाग खराब करने की जरूरत कोनी मेरा, पहले दिमाग खराब हो रहा है। और रहन दे, दिमाग खराब हो जाए, जाके इन गोसा ने ले जा ना, फिर बड़ाओगी कि मेरा काम रह गया। इतनी जबान मारे, इन गोसा में हाथ मारे, जे कदे इस दिन सामर भी लेकर यो झाड़ू पड़्या उरे। मेरा काम मेरे तो बताने की जरूरत नहीं है, फिलहाल आप अपना काम करो, इन गोसा ने उठा जा, घरां चली जा। आए, थारी दोनों की बाट देख के मैं उरा आगी। तो माँ, मैं तो गोसे जचाण लाग रही हूँ। तो माँ, मैं लेण आई हूँ करसी। ए मेरे भगवान, थारे फेर सींग फंस गए। लेण थोड़ी ना आई, तू तो लड़न खातर आई है। इतना जबान कैची रह, चर चर चलण लाग रही है। नू नी पे तू चली जाए। इतना टाइम कोनी मन्ने तेरे गैल। ओ टाइम कोनी आ। ए रुक जाओ, दोनों आड़े के चुटली पाड़न लगी के? मैं तो रुक रही हूँ, इसने डांटो। मैं तो डट रही हूँ माँ, या फालतू बोल रही थी मेरे गैल। कोई सी कोनी डटो, दोनों हुड़दंगी खप्पर बनी हो। हाँ, शर्म लाज से थारे माड़ी मोटी, कोई लोग सुनता होगा, थारे क्या थूकेगा? शर्म लाज तो इसका कोनी, इसने कहो, मन्ने के कहो? खाए पसला। ठा, जाऊं मैं। के सवेरे लाग रही है। सवेरे की उरा आ रही है, मैं सारा काम कर सवेरे कह रही, तू देख के आई थी। घर का आधा काम ठा के आगी। पड़ी रे। अरे, हाँ। चुप है। दो काम ठाए ने। ए, मैंने न्यू कर दिया, न्यू कर दिया। पाट जा तेरा ताड। ए, ले घर का नी, ना तमाशा दिखा। गोसे जचा के आऊंगी। इब मैं फेर आओ शाम में जचा ए, मैं जचा दूंगी, तू चली जा घर ना। ना, मैं आज ही जचा के ना, थारा शान कोनी चाहिए। तू निकल ले नू ना, जा। माँ, मैं तो गोसे जचा के आऊंगी, मैं जुलूस ना काटती, तू जा घरां। आ मेरी सासू हो, मैं थारी सासू कोनी। कोई ना, तू सासू बनकर राजी हो ले फिर। दिमाग खराब कर दिया। ए बांदरी सी। हाँ माँ, क्या हो गया? क्या तस गेला माथा मारा करे तू? मैं तो करसी लेण गई थी, माथा खराब कर दिया मेरा। तने बेरा कौन सी सिख भली से या? भली से, मना मना कहे जाओ सारे। अरे, तेरे पे डोल कोनी बंधी से। मैं सारी डबड़ी नूड़ा काढ़िया। के बात भाई, देखी कितनी बड़ी बांध राखी। अरे, इब तो थोड़ी सी रह रही है। तन्ने 2 घंटे हो गए लाग्या ने। 2 घंटे क्या में होगी, इब तो आया था, 20 मिनट कोनी हुई है। तू रहन दे मेरे यार, तन्ने क्या ही काम का लाया दे, और ये चमटा खड़्या रह से। ओहो, तू के करया ऐसा? मैं वो सारा जाके देख, इतना भी घास पाए दे नी, तो मन्ने बता दिए। मन्ने बेरा से, उड़े बैठ के बीड़ी पी के आ गया बस, और काम कोन तने। अच्छा, तने मेरी बीड़ी दिखी, तने वो डोल कोन दिखा, कितनी देर होगी? अरे तो यो बांध राख्या और कुकर बंधेगा यो? अरे फिर इसने काका तू करके ना उड़े, यो गल्ला हाथ पल्ला को लुआ देगा कि मैं? अच्छा, तू कोनी आ सका उड़ता करके? अरे वो लंबा काम था, वो लंबा काम था। अच्छा, वो लंबा काम था तेरे ला। तू रहण दे, तन्ने नहीं, बहाने चाहिए। बहाने तो तन्ने चाहिए भाई, मेरे पै हाथ जुड़वा ले, मेरे पै को लड़िया जा तेरी गेल, ठीक सै? तेरे आला काम मेरे बर्दाश्त कोनी भाई, चाहे तो आड़ै खेत में ना बड़िया करे। अच्छा, खेत में कोन बड़ूं? हक सै मेरा इस खेत में, ठीक सै? अर मेरा हक का काम करण लाग रहा हूँ मैं। अरे किते नहीं फली फोड़दा तू, एक डोल का लाया था तो सवेरे आके लग गया था इसका, आया काला। अच्छा, तू ए जाम राख्या उनने, मैं तो मांग के ला राख्या हूँ। भाई तू काम इसे करे मांगण आले। या बात सै ना, तो ले, कोन करूँ काम, अरे, या फेंक दी कर, ठीक सै, तेरे पे किमें बना। अरे यार, जाई लाग जे तो तेरा मारूंगा ये थपेड़ा। या लागी कोनी, मारूंगा कोई न कोई। अर आजे घरां, बाबू सागे बतलावांगे। तू चाल, मैं बनाऊंगा तेरा लाट साहब। बने चौधरी, नू तो कोन बेरे ने कुकर आवां सैं संजय, आया खेत आला। चल मैं देखूंगा तन्ने घरां। लग गया टेम। तू नु कुकर लखाया मेरे कानी, मारना तो। अरे टेम लग गया के, मैं कुई का बैठा उरा बाट देखूं, ना तो कोई चाह बनानिया, ना कोई होका भरनिया। तेरी बहुआं का फैसला करवाऊं थी। क्यों, फैसला नान का केड़ गया? उड़े बिटोड़े में जाके भी दोनों नू कर रही। तू इब न्यू बता, ये लुगाइयां ने काम भी मैं संभालूंगा, कहीं आन की दोनों आई छुटली पकड़ की दाबा रे। के दाबा, ये मन्ने मार करेंगे, कोई ना कोई दे पांग मन्ने गोड्डे नीचे। अरे मेरी बात सुने, ये जापे करवाए ना जी, इतना घी खुआया था, इतना पूछे ना, और तू ये बेण ते दबे सै। फिर ये रह रहा मेरे में। हैं? इब बराबर के बालक हो गए, इतनी मैं जवान ने सूं। अरे जवान ना तेरा के बिगड़ गया? इब तो गाल में कर ले बेटा जी, लोग तेरे ते डरे सैं। लोग तो डरे सैं, मान लिया बात। ये बहू बड़की कोन है, ये तो सांड लिया है अपन, बहू नहीं। मेरी बात सुन, ये सांड आई जिद कोन थी, तैं पका दी, तैं की मेर ली गई, या मेरी बहू, या मेरी बहू। कोई काम करे तो बोलिया, ना बेटी, तू ना करे, मैं कर ल्यूं, मैं कर ल्यूं, जी तो माँ पका ली, इब तेरे सिर पर का गई है। फिर मन्ने किमे बुरा तो ना करे इनका, अच्छा ही करया सै। मन्ने के बेरा मेरी सिर में चोटी में ये चढ़ के न मुत्तांगी। अरे वो तन्ने लागा सै तो अच्छा करया, अणकी इतनी मेर ली ना आगा आगा हांडी, उन चीजां ने भुगतती हांडै सै तू आज। मेरा तो इसा दिमाग खराब कर रखा है। और लुगाई भी नु कहे, आए, बहू बस की कोन्या जमाए। ए छोरे के करा सै, दाब के ना राख सकदे, के जवाब दूं मैं? जवाब के देणा हो था, आंधी दाबा रहण ने, ईब कह सै, आखिरी में हथियार बुढ़ापा होगा सिर खाण ने। और मैं किसे ना कहूं, उड़े पड़ोस में जाके क्यों किसे ते? अरे कह तो कोनी, उस दिन मैं तन्ने न्यू कह करदा, इन बुआ का इतनी आगा ना हांड है, जितो तन्ने बूढ़ा भूंडा लग गया। बोलिया ना, घर की चौधरण मैं सूं, लुगाइयां का काम म्हारा मैं आप देख लूंगी। और आज फालतू मैं भी मैं बोलूं सूं। मन्ने बहू घणी प्यारी लगी, भी भूंडी ना लगदी। ये सारी बार नू रखा है, उसकी चोटी उसका हाथ में, उसकी चोटी उसका हाथ में। अरे यो तेरा प्यार ए तो ले बैठा इस घर में, और के स्थिति हो रही है? यो तेरा प्यार ए तो ले बैठा। तेरे बुआ तो प्यारे करया जा करे, बहू भूंडी थोड़ी लागे है। मन्ने के बेरा मेरे सर पर चढ़ जाएंगी ये। अरे मैं कद न्यू कहूं सूं तैं बुरा करया था, तैं तो अच्छा ही चाहता बहुआं का, फिर ये आज खारी लाग तन्ने। म्हारा अच्छा चाह किसे का हो ही नहीं सकता। ये बूढ़ा घेर में मेरी गेल लड़न चढ़ गई बाबू, कोई बात हुई? घर में सर फोड़ लो थोड़ा है, ये दोनों की दोनों बात शुरू हो जा है। ले, आज इतनी हिम्मत भी होगी, आगी मन्ने सुनाण लागी ये। सुनाई थोड़ी ना बाबू, मैं तो आपने बात बताऊं, घर में चाल के रहा है। मेरी बताओ, आप वाली भी बता देनी कुछ। बता तो दी, मैं गोसे जचाऊं थी, गोसा तसला वापस ओ कर दिया उल्टा। कर दिया तो ठीक है कर दिया। सवेरे गई थी तू, साबा दिन ओड़ा बैठी रहे बटोड़ा में, के रखा? तू देख गई थी मैं किस टाइम गई थी, के रखा है? घणी जबान लड़ाने की जरूरत है कोन्या। तू ना माथा मारा मेरे गेले। हाँ, माथा तो तू मारे है। तूने मेरा नाम है क्यों करया उरे आगे? तो तन्ने, अच्छा, साची बात करी तो आंख मांगली मारती। ए, चुप रह जा, चुप रह जा। मन्ने चुप करा लिया, अगली ने भी करा लिया कर कोई घड़ी। तुम ना हो कोई सी चुप। हाँ, मैं तो हो जाई। ले, यो ए दिन देखना बाकी था के मन्ने, अरे गाम में चौधरी मानसिया में गिणते आओ सैं मेरी, लोगां के फैसले कराऊं और मेरे घरी मेरे बुआ का ही डंडा बाजे सै। बाल चौधरपन तो खंडता हांडा है, सारी खंडा रखी इन दोनों ने। देख ले माँ, इब इसने चुप कर ले। बोलो ना, देख ले, ये बिना नथाए ना डारे सैं घर में। बहू कोने की। ये आए कोनी, तैं बना दिए। मन्ने ना बनाए, बनाए तेरे लाला ने। आज उन लाला ने आण दे, उन ने देखूंगा। ए बेबे, जा भीतर, ए जा, लोग सुना है बाहर। मैं तो जाऊं, तो चुगली तो तू ए करण लाग रही है। तुम तो लोगों ने सुनाओ हो कि घर में बेरा पाटे, घर में चाल के रहा है, और गैल या बन्नो। एक गली का इसका सोना तो पूरा नहीं होता साबत दिन, और तो काम ठा के ने के कर दिया इन्हें। तारा शर्म सै कोनी, बिक जाओ भीतर ना। मैं तो चली जाऊंगी, इसने डांट ल्यो, या उघाड़ी नंगी हो रही है, चपर चपर जमा चाले। भीतर बड़े बड़े ते कलेश करती है कि मैं काम पे नहीं जाऊंगी, मैं तो गए जाऊंगी सारी। इन्ने नू नी बेरा के बोला, म्हारा सुसरा बैठा सै, इन्ने जम्मा शर्म तार दी। खून पी लिया, और या सारी कमी तेरी सै, इब दूसरा ने किसने के कह दूं? मन्ने कहिए। अरे बस ठीक सै, बस के बताऊं इब तने, तेरे में खुद में ये कमी सै। तेरा छोरा पर तो जोर चलदा कोनी, मैं पा री हूँ तने, ले है अर मन्ने लग जा कहण। तू एक बात बता, तन्ने नहीं कहूंगा तो किसने कहूंगा? मेरे ब्याही तो तू आ रही। तू मेरे के लिए घणा ना बोल्या कर, ना टूकां के सस्से हो जाएंगे तने। अरे ओ गुंडी, ओ दाता सिंगी, कड़े तो डट जा तू। मेरी बात सुन, मैं तन्ने ल्याया था तो मैं तेरे तै के नफरत करूं सूं, तैं इन बुआ ने सिर पर चढ़ा के मेरी माटी पलीत कर दी भाई। फिर नू ल्याया था के? अक बुढ़ापा नू नू बोलेगा मन्ने, गुंडी सुंडी के के ला रहा कहने। अरे तो मैं तेरा अच्छा खातर कहूं सूं, एक बात बताऊं के, आपका मारेगा ना तो छाया में गेरेगा, मैं तेरा भला की कहूं सूं। फिर मन्ने मारेगा के? मैं तो उठ के जाऊं सूं, मेरे बस का कोनी तू, तू तो सांड हो गया बुआ की ढाल। ईब कह जिद इसने भूंडा भी लागे सै, आच्छी कह ना जिद न्याऊ लागे सै। नू तो बस सारी उसे की चल रही। ए माँ, तू नू बता, मैं तेरे कहण पे कह दिए, सुबह खेत में गया कि कोन गया? गया था। फिर उसने समझा ले तेरे बड्डे ने टिंगर ने। अरे इब क्या हो गया? डोला बांधू था, मेरे धोरै आके लड़ाई करण लाग गया। अरे तुम क्या ज्ञान करोगे? नहीं तो बहू दोनों सींग फंसा रही थी, ये तू जूत बजा के आ गया, हम कौन से कुआं में पड़ा? ए माँ, मैं कुआं में पड़न की कोन कहंदा, हिसाब की बात करूँ हूँ। भाई, थारे हिसाब का मैं तो बेरा ना पट्टा, ना तो थारा और ना थारी बहुआ का। मन्ने तो माफ करो, थारा भला हो, तेरा बाप बैठा है भीतर, उसका छाती में टक्कर मार जाके ना। सारे मन्ने ना कहा करो, मैं तो तुमने बावली बना दी, मेरा खोपरा पाट जाएगा कुइयां। माँ, और किसी ने कहूँ मैं? तन्ने कहूँ तो तू सिर पे बैठ ज्या है, और उसने कहूँ वो लड़ाई कर ले, बाबू ने कहूँगा जांदी आंख दिखाओगा। भाई, यो घर घर कोन्या रह रहा, थमने तो महाभारत का मैदान बना दिया, थारी बहुआ ने और तुमने दोनों भाइयां ने। मन्ने तो किमे कोन बना रख्या, उस बड्डे ने बना रख्या, ठीक सै? उसकी सुनूंगी ना, तो तेरे बारे में कहेगा, माँ यो कहा ना मानदा। कौन से की सुनूं मैं? तेरा बाबू सै, वो मन्ने नू कहेगा, तन्ने घर बिगाड़ रख्या है। तो इब के करूं मैं, बताइए माँ तू। रे बेटा, तू जा रे, तेरा भला होगा, तेरा बाप ने संभाल ले, उसने कह जाके, मन्ने ना कहवे। तो आज इसी बात का तोड़ होगा, ठीक सै? इसी बात कही उन्ने मेरे ती खेत में। अरे ऐसा के कह दिया? मन्ने भी तो बेरा पाटना चाहिए। माँ, तेरे ते बताण का भी कोई फायदा कोनी, जाके मेरे बाबू ते तोड़ करूंगा इस बात का भी। अरे तू जा, के बाप की धमकी दे है, गोली कढवा दिए मेरे मां के। तेरे में क्यों कढवाणी माँ मन्ने? ढंग तो थारा ऐसा ऐसा है, ले सै कदे बाप की धमकी, कदे भाई की धमकी। जा बेटा। ठीक सै, तेरे कौन सा जीना हराम कर रखे इनने। मैं कौन सा कुआं में पड़ूं? ना बुढ़ाला मेरी एक भी सुने, ना ही टिंगर सुन दे। अरे बहू तो सै ए कोन्या, उन्हें मैं के कहूँ, वो भी रानी जाई सै। बनता भी आड़े आग लगा रख्या सै। डंडा बजाई रखी। बाबू, तै मेरे ती जाम को रख्या के? अरे के हो गया? खेत में बेरा के होया मेरे गेली? तेरे गेली के हो गया भाई? वो बडणा समझा ले उन्हें कह तो, ठीक सै। अरे कोई तो थारा लठ बाजण लग जा सै, कोई थारी बहुआं का, तू नू बता मैं किस किस ने समझाऊं भाई? लठ तो बजावां ही। अरे तो वो तेरे तै बड्डा था, किमे कह दी तो थोड़ी सुन ले रे, इसी के तेरे गोली मार दी उन्हें। बाबू, कहण आली तो सुन लूंगा मैं, अगला नू बोल्या खेत में तै भाज ले, उरे देखना चाहिए। अरे तो तन्ने या बात तो कहूं सूं, किमे कह दी थी ने, तो तू सुन के घरी आ जा, तेरे तै बड्डा सै वो। बाबू, मैं तो घणी इज्जत कर ली बड्डे की, इब कोनी हो मेरे पे। अरे इसी इज्जत करे ने, तो ओड जिकर होवर के इज्जत तो कोन करी था उसकी। तो बात तो इस तरह ही करा हो बाबू। एक बात बता, मेरी बात सुने, हम ही पांच भाई थे, ओड उम्र काट दी म्हारी, कदे कोन बिगड़ी, और थारे तो दो भाइयां इकट्ठा कर रहा जा। कदे नू कह इस जमीन पे तेरा कोई हक कोनी, तू नू करा है, वो करा है, ये किमे मतलब बनेंगे उसके? एक बात बता, हक देणिया वो सै अक मैं सूं? हक तो मन्ने देणे सै, मेरे जामे होगे तभी। फिर वो बात क्यों मारे मेरे ऊपर है? अरे वो बात कोनी मारे, एक बात बता, खेत में तम ही काम करण जाओ सो, घुलण जाओ सो, अरे कड़े टिकोगे कोनी गुंडो। बाबू, हिसाब की बात तू भी कोन करे। सुबेरे मेरी माँ के कह दिए तो खेत में गया मैं, ठीक सै, उड़ै जान दिए डोले बांधे और ऊपर तान दिए, नू कह यो कर दिया, वो कर दिया, किमे कोन करे तू, या कोई बात सै उसकी? अरे मेरी बात सुने, मैं तो हिसाब की बात उसे दिन छोड़ दी थी, जिस दिन मेरे थारे बरगी औलाद जाम गी थी। अरे सुने इसके, परां नै क्यों भाजै सै, उरे नै आ जा इबे। माँ ते भी कर आया मैं बात। अच्छा। तम कौन सा हिसाब की बात कोन करो मेरी? एक बात बता तू, यो खेत में काम करण भेज्या था, उस बडणे के लिए रोला करके भाज आया यो तू। इब मन्ने के बेरा रोला इसने करया से, अक बडणे ने करया से। हैं? वो आगा जो मेरा इब तारे कोनी करया रोला। यो आ गया पंचायती, इस तै कर बाबू बात। पंचायती, बैठ आड़ा, बात क्या से? तू बैठ जा। अरे तो तू बात तो बता कि मैं बैठ जा। मैं तो बता दे बाबू, इस पर पूछ ले बे। अरे तू बैठ जा, के बात है इतना गखड़ के? एक बात आ बाबू, मन्ने वा पूरी डबड़ी खोदी काट दी, इसते एक डोल लाण की कही थी, 2 घंटे ला दिए उसमें। अच्छा, फिर? फिर के यार, फिर कसी मारण भाज्या, कसी पका के मारी, मेरा लाग जाते रहो। वो तो बच गया तू, सही रहा, पर न रहा। देख ले। अरे डट जा, डट जा, एक बात बता भाई, तू एक डबड़ी की डोला काटी होगी, तू इसते बड्डा से, यो छोटा से, थोड़ा बहुत कम कर दिया होगा तो इसके लिए गुड़ना जरूरी था के? कम क्यों? तो कोने गुड़ता, इसकी बहू ना इसने सिंगल जाणे आवे हैं। और ले। फिर खोट मारे में बता देंगे। ये भी इसकी न्यारी बात पाऊंगी बीच में। रहण दे, तुम तो घणा बोलो हो। नू बता तो बाबू। भाभी, तामने किसी ने कही बीच में बोलण की? अरे क्यों ना बोलूं मैं? तम सारे सर पर चढ़ जाओ इसके के लेके। सुन ले एक बार, चुप हो जा। ए, तमी घणी पंचायत ना बण्या करो, हम बैठे साइड पे बोलणी है। हाँ, बैठे जब तो चुपचाप तमाशा देखो। बाबू, मेरी बात सुन, मन्ने इस तीनों कहा था, थोड़ा तोड़ करके कर ले काम, ओड़े भी हाथ बटवा दिंदा, सरना आया मेरा यो, और फिर भाजा कसी पका के। तो 2 किल्ला डोला बांध दिया बाबू उड़े, कम है के वो? 2 किल्ला ओड़ा जाके देख ली बाबू, अधवाड़ा का डोला बंध रहा हो नी, तो मैं सारी उम्र का चोर तेरा। अरे मेरा क्यों खून पी लिया, मैं क्या खातर जामे थे तमने? ये तो इस धोती ने मैं कल करना हो रहा, जब का पंचायती बने रहा था, मन्ने कहा था, तेरे पे समझ दे कोनी, संभाल ले तेरे लाला नहीं बे। अरे धोतनी में तो लिकड़ना कोनी हो रहा, मेरे कर्मा ना भुगतू सूं। तू ही तो कहे की कोन थी, मेरा बिगाड़ की इस औलाद ने, और आज सब की मेरा सिर मंडा से। मेरा एकली का खोट से के मन्ने मन्ने कबा तू? तामे क्यों लड़ो सो? मेरी माँ ने क्यों बिगाड़ा बाबू? यार ही एक बिगाड़न वाली। अरे मुंह संभाल के बोले, भाभी लागू तेरी। ठीक है, कहवा है, इसमें क्या गलत कह दिया? तू क्यों बीच में बोलण लाग रही है? तू क्यों बोल रही है बीच में? ये क्यों, मैं तो बड्डी उधर तै। मैं चुपचाप खड़ी, तू खड़ी रह। क्यों चुप खड़ी रहूं? तू छोटी है, छोटी बनकर रह। तो घणी दादी ना ताका घर की। तो भाभी, तामी दोनों बड्डे, यो ही बड्डा, तू ही बड्डी। मारोगे मामे ने, बड्डे हो गए तो ये। ओहो, मार दिए तमे। अरे, काम तो करना पड़ता होगा भाई। काम पड़ते आंगा लग गए ना, हाथ कट जाएंगे। काम करते कोनी, या लागी रहे सारा दिन घरा, मैं खेत में लाग गया रहूं। ओ, तामे कोड़ा। अरे, एक बात बताओ, अरे, मैं एकला था और तमने दोया ना जाम की पाल पड़ोस की और ओड ओड कर दिए, ब्याह दिए, ठा दिए, तार तो तारा ही कौन बसाया सा? बाबू, माने माने कहे जाओ, इनने भी कह दे करो थोड़ा घणा। बाबू, रात का नहीं बेरा पड़ता मेरा, दिन का नहीं बेरा पड़ता, खेत में रहूं हूँ। अरे, तेरी कमाई मैं खासूं के फिर? सारे खावे से, और फिर ये रोब जमावे, हमें करा, हमें करा। बता। हम कुछ कोन करा, चलो, अपने चलो। अरे, इब्बे तो मेरे ला लेन देन चाला सा, तारी कड़ो तो कमाई खा ली, कद खा लिए, मैं दो पीसे बरत की कोन देखे, मेरे लिए कोनी सामझते। बाबू, इस तो ज्यादा इसने समझा लिए। तू जा भाई। हाँ, ठीक से, जा। तेरी हाँ। अरे बाबू तो कुणसा ने कहण जोगा को रहा, बाबू तो भाई थारे दोनों का चोर हो रहा से। क्यों तो हमें इसी निकम्मी औलाद जाम की मेरे। अच्छा, हमें निकम्मे, मैं निकम्मा है? ना, मैं निकम्मा हूँ, तारा बाप सूजी दे, हैं? अरे, तू सोच ले कि मैं तो बड्डा से। फिर माँ, मन्ने उसकी कि मैं कौन कहा था, मन्ने नू कहा था, भाई थोड़ा तोड़ करके कर लेता। तो इनकी झूठ बोलने की आदत है, ये अपने आप ना बात मुंह। अरे, तू फिर भी बड्डा, तू नू बता। साफ सुथरे, हाँ। थारे को शर्म से? मैं तो दिया बोलने लग रही चबर चबर। इसको नु शर्म नहीं, मेरा ससुरा बेटा, मेरी सासू से। हाँ, उस छोटली का थी शर्म है। जी दे तू उजड़ेगा, माँ यो करे। शर्म हो रही है रे। हाँ, उजड़ेगा, तामे उजाड़ोगे। मामे क्यों उजाड़ेंगे? तामे नुए कौन सोचे? छाती चौड़ा हो गावा भाज भाज कने। अब और मिलेगा जन को तने। इसका कोई शर्म है कोनी, शामी कौन बैठा कौन? शर्म है? भाई, सब दिन पड़े रहो तुम चुबारे में। हाँ, ले, ले, सुन ले, माँ। झाड़ू नु कहते हैं, धंधा फूका हम तो। सुन ले बाबू, ये भी इसकी भी। यो, खातर जामे थे के मैं? तारा गला तो माथा मारना बेकार। खड़े होने। चल। बेकार। साइड पड़े। हाँ, देख लूंगा। ले, तन्ने भी देख लेगा बाबू ही भी हो। अरे, इतना बड़ा हो गया। तू देख रखा बछेला सा। तारा नाश करेगा यो दोनों, दोनों, देख लियो। अरे, हमारा नाश तो उसे दिन हो गया था, तारा बरगी औलाद हमारा जाम गई थी। अरे, इन बरगी आई थी। आई थी तो ये तो तै बिगाड़ी से, मानना कोनी, आपका खोट ना खोट कोनी का देख ले। तेरा एक बात बताऊं के, इतनी बड्डी, इतनी उम्र खा ली तै, और तेरा न्यू समझ में कोनी इसके यो खराबा तै करया से। मन्ने क्या का खराबा कर दिया? अरे तन्ने कहंदा भुंडा लागू सू, तेरे तो सारे काम करोड़े से। मेरी बात सुन, इतना ताता कुटन तक कि मैं ना हुंदा, कि मैं सोच के फैसला कर ले, करना के है। अरे सोच के के फैसला करूं मैं, के तेरे तै दूर था? तू आज बोल रहा, न्यू पहली बोल रहा ना, तो ये दिन देखणे कोन पड़े राफी ने। सुन कृष्ण के बाबू, मैं तो ये बात कहूँ सूं, इस तै पहले के लोग हंसाई होवे अर घर नै लोग मजे लेण आवे, उस तै पहले कोई फैसला कर लेगा ना, तो फायदे में रहेगा। तू मन्ने एक बात बता, तू आज जितनी ठंडी मेरे गेली बतलावे है, इतनी ये पहली बतलावे ने, तो आपिन ये दिन देखणे कोन थे। अर मेरी बात सुने, के कर लेंगे ये? अपना एक्का रहेगा ना, तो ये अपना कुछ भी कोन कर सकते। ना तो इन बहुआं की बनती, ये वो न्यू सोचें मैं इसने मार दूं, मैं इसने, our new ये टिंगर हो रहे हैं। मेरी बात सुने, ये ऊंचे कूद लियो और चाहे नीचे कूद लियो, ढंग तै तो रहेंगे तो यो घर पड़्या, और नहीं तो बासण धर द्यांगे एक कानी, समझगी? आपां कोई लूंज कोनी हो रे, और ना इनका भी सर। ठीक सै कृष्ण के बाबू, जो तू फैसला करेगा ना, मैं तेरे गेल्या सूं, तन्ने जो अच्छा लगे वो कर ले। मेरी बात सुन ले, जै यह बात कह ना, तो इब काला कुणसा भी रोला करया ना, भांडे बाहर ही पावेंगे, और फेर कुणसा की मेर ले ली ना, तो यो देख ले, यो डोगा दूर कोन सै। मैं तो स्याणा किमे ना कहंदी, जुकर करे न्यू कर ले। हाँ बस, तू अणे बातां पर रहिए, मैं आप देख ल्यूंगा। औलाद के बाहर की होगी, हाँ ठीक सै ना, इतनी चिंता ना करे। आराम तै जाके तू रोटी खा ले, मैं एक बार घेर कान जा आऊं, समझगी? खा राखी है रोटी, घर भी खरदा दिखे, किसी रोटी भावै सै। सारा दिन सुत्ती ही रही, और काम कोन के तन्ने? ओ हेलो, बस सोण आला ही काम है तन्ने। कड़े नींद आवे थी, सुत्ती जरूर थी, पर टेंशन में के नींद आए करे? इब तेरे क्यां की टेंशन होगी? ना, मेरे क्यां की टेंशन है, मैं तो घर में हूँ ही कोनी, कोई समझे ही कोनी मन्ने तो। ये थारे लिए समझ में कोनी आवे, घरां आंदे बस थाम ही दिखो और तो सै ए कोनी किमे। तो बाहर रह लिया करो। आपां तो हां गुलाम, दोनुआं ने गुलाम बना रखे हैं। परणै तो माँ कहे जा, परणै तो बाबू कहे जा, परणै तो वा कोन टिकण देंदी, ना वो बडोड़ा टिकण देंदा। अरे ठीक सै, हो ली हाली वे बात, इब क्यों दुहराण लाग रही उनने? दुहराऊं भी ना के, न्यू आपां गाल खाए जावांगे, किमे तो सॉल्यूशन काढ इस बात का। गाल इसी है किमे कोनी, ठीक सै, माँ बाबू की सुण लिए कर, ठीक सै, और भाभी की सुण लिए कर, बड्डे हैं अपणे तै। सुणे करे हिसाब सरगी, न्यू सारी हाण कोनी, सबेरा लागूं धंधा पीटण ने, शाम हो जाए मन्ने नहाण ने भी टेम कोन लागे, भाजदी भाजदी नहा के आऊं। अरे तो थारी ए कोन बणे, नी ने थारी कोन बणे, नी ने मेरे भाई की कोन बणे, फिर माँ बाबू चिंगरेंगे और के होगा इसमें? फिर इसमें अपणा के दोष है? सारी हाण आपां ए के घर में सुणन खातर। तू मेरी बात सुण और बातां न छोड़, वे किमे बोली जाओ, सुणे जाए कर, तू बोले ना कर बस। स्याणा, मेरे तो रोज की चक चक कोन सुणी जावे, मेरा तो हो लिया दिमाग खराब। मैं न्यू कहूं अपणा न्यारा हो ज्या। तू बोली हो रही है, न्यारा हो ले। तड़के लोग ताने मारेंगे, दो दिन ब्याह ने कोनी होए हैं, इब न्यारे हो गए हैं। तो ताने मारेंगे, ईब ताने कोन मारेंगे लोग? लोगां ने सारा तमाशा दिखे। किमे कोन दिखे लोगां ने, ठीक सै यार। देख, तू माने नी तो ठीक है, जी तो मन्ने इस कलेश ते दूर ले चाल, नी मैं तो मेरे घरां जाऊं। न्यारे होए पाछे कमाया कोन जागा। अरे बे बाबू के नाम है जमीन, ठीक सै। फिर बाबू के नाम जमीन, जो हक अपणा है वो तो मिलेगा। अरे तो इबे कह कोन सकां बाबू ने नाम करवा दे म्हारे। तो नी कह सकां, वो ही धंधा ही पिटां, वो ही फिर पिट ल्यांगे। दो घड़ी आराम तै तो रह ल्यांगे, इनकी कलेश तो कोन सुणना पड़ेगा सारी हाण का। अरे बोली, लोग ताने मारेंगे, न्यू कहेंगे ब्याह होंदे न्यारा हो गया, और रिश्तेदार कहेंगे वे न्यारे। अच्छा, न्यू बताओ, थाने रिश्तेदार प्यारे हैं, के मैं प्यारी हूँ? अरे मन्ने तो सारे प्यारे हैं, मैं के करूं, बीच बिचाला फंस गया। फंस गया तो इसका सॉल्यूशन कर, ठीक सै, नी तो अपणा न्यारा हो ज्या, नी मैं तो जाऊं अपणे घरां। अरे तू छोड़ इन बातां ने तो इब, अरे इबकल बोलण दे उनने, फिर देखांगे। जा एक बार तो रोटी घाल ल्या। घाल ल्याऊं, रोटी तो घाल के ल्याऊंगी। आच्छी समस्या पैदा हुई है। हाँ, कित की तैयारी? खेत में जाऊं, कित की तैयारी होती? नीचे ने पड़, मन्ने बात करनी जरूरी। के हो गया इब? ये सफाई में लाग रही है, एक दिन घर साफ हो जाएगा देखते देखते। के हो गया? किमे होया भी होगा? तू घर में नहीं रहता के? इब सारी बात मैं बताऊं तन्ने, के चाल रहा है घर में? बेरा सै मन्ने। थारा दोनुआं का जूत बाजै। नू ना तो छोरा कोन मानदा, नू ना तो वा कोन मानदी, ना बाबू मानदा, ना माँ मानदी। सारा बेरा मन्ने। तो फिर तू कहणा के चाहवै, मैं जूत बजाऊं? उस दिन सारे तेरे सर पर चढ़ रहे थे अकेले के, तेरी देही सी तोड़ दी अगर बीच में ना आऊं तो मैं। अरे फिर काम की टाला कर दूं, आड़े इन गेल जूत बजाए जाऊं के? काम कर, लेकिन अपणा दिमाग तो चला। मेरा तो खोपड़ा खराब हो रहा है, मैं तो खेत में कोठड़ा कर लूँ तो सही रहूँ। क्यों, तने अकेले ने ठेका ले रखा है? छोटा रहा, वो किमे काम ना ठा सकता? उसके ऊपर गेर काम तू, और घर में चौधर चला तू। बेरा ना कित दिमाग रहा है तेरा? दिमाग तो मेरा आड़ै ही सै, टेम आओगा नी, उस दिन बताऊंगा उसने। मन्ने लागता नहीं तू किमे कर देगा। तने घर का माहौल देख्या है? छोटी बहू और छोटा छोरा, सारे इन्हीं की कैड़ हो रहे हैं। और माँ, माँ ने तो अलमारी की चाबी भी नहीं दी थी। और तू नू कह है कि घर में मेरा ढिंढोरा है, मन्ने तो लागता कोनी। चाबी दे दी और अब छोटला थी, सारा काम मैं करूँ। या ए तो बात सै, और के मैं मंत्र पढ़ू हूँ? घर में मैं रहूँ, तू ना रहता। तू तो साबत दिन कदे खेत में, कदे घेर में, कदे घर का, तेरे तो काम ही ना समझते। फुर्सत मिलेगी जब तो तन्ने बेरा पाटेगा कि घर में चाल के रहा है, कौन सी योजना बनाने लाग रहे हैं। तू नू करिए, आज जब बोले, चोटी पकड़ के घुमाए दिए, बाकी काम मेरा है। ठीक सै तो, यो काम तो मैं कर दूंगी, चोटी चोटी के उसके हाथ गोडे भी गेर के तोड़ दूंगी, पर अगर बाद में किमे बात होगी ना, तो फिर बात तू संभाल लिए आके ने। ठीक सै, तू चिंता ना कर, मैं आज खेत में जांदा ही कोनी, पर जांदा ही रहूंगा। तू इतने अलवाए छेड़े पाइए, पाछे बाबू ने भी माफ देख लूंगा, माँ ने भी, छोटला छोरे ने भी। तो वाए तो कहूँ, जब उखळ में सिर दे लिया, तो मूसल ते के डरना। इब ये इतने चौड़े होकर रहे हैं, काम ठावे हैं दो, और उसे में नू कहते हैं, सारे घर का काम हम करां हां, खेत का हम करां हां, फिर हम के करां हां? तमाशा देखां के बैठ कर आराम ते? या ए तो बात सै। इब उसने मलाई वो खा जा तार तार कने, और दूध उबाल का हम धर जा हां। ठीक सै, तू मन्ने कहा है उस काम पे ध्यान दे। हाँ। ठीक सै? ठीक सै। मैं यो आया, खेत में ट्रैक्टर छोड़ गया हूँ। ठीक सै? जा। ठीक सै, तगाजे तै आइए। मैं यो आया, चिंता ना करो तू। चंपा। हाँ? वा चाबी कित सै? कौन सी चाबी? जो माँ ने तेरे ते दी थी। किस चीज की? अलमारी की चाबी। मेरे धोरै ना, माँ कने होगी। सै तो तेरे धोरै। सांझ ने माँ ने जब चाबी दी, मैं उड़े थी, मैंने अपनी आंख्यां देखी है। ए बेबे, मेरे याद कोनी किन्ने धर राखी है, मेरा तो न्यू ए दिमाग खराब रहे है। ये बातां तो चला मत ना, चाबी बता कित सै? ले, मैंने कह दिया, मेरे याद कोनी के कित धर राखी होगी, मेरे याद है। क्यों याद कोनी है? याद आओगी जब बता दूंगी, कड़े करी भाज के जावा। वो तो तेरे सारी बात याद रहे है, कौन कित गया, कौन के करण लाग रहा है, और तेरे चाबी याद कोनी आ। न्यू के तू जमा ही दिमाग खराब करके छोड़ देगी, भी मेरा कुछ याद ना रहे। तू चाबी देगी कि नहीं देवे? देख, मैं याद करूंगी, मेरा माथा खराब ना करे। मन्ने चाबी चाहिए इबे। न्यू भौंक के नहीं मेरे माथा पर बैठ गए, तो मेरा याद कोनी आवे। इबे तो बोलू बोलू, फिर तेरे धरूंगी एक। धरेगी, मेरे हाथ हल्के है, एक मारया नी सपेड़ा, मैं सोचू बड्डी है। लगाई हाथ। लगाई हाथ है। चाबी बता कित सै? मैं बड्डी की शर्म कर रही हूँ, रह जा। और रहण दे, सै तेरे शर्म है। शर्म के लटका है तेरे पुंजड़। ए, इब क्या हो गया थारे? ए माँ, देखिए, खामखा ही लड़ाई करण लाग रही मेरे गेले। मैं वा चाबी पूछूं माँ, कित सै? तन्ने के काम है बेबे चाबी ते? मन्ने सूट लेणे हैं। तेरे उसमें पड़े होंगे फिर, वो पेटी में। पेटी में धर रखे, मैंने अलमारी में धर रखे हैं। अलमारी में सूट मेरे हैं, आई समझ में? तो मन्ने धर रखे अलमारी में, तेरे सूट कित तै आगे? ए, मेरे कमरे में पाऊंगी अलमारी में। ए, मेरी अलमारी में कोन्या। तो माँ मन्ने धर दिया एक सूट, भूल गई थी मैं, चाबी दो मन्ने, कित सै? मेरा तो याद कोनी। तो नहीं ना बना, मतलब याद कोनी आ। अच्छी ढाला याद आ जाएगी, एक धरूंगी दुकान के ऊपर है। मुंह तै बात कर ले, अरे माँ खड़ी हो रे, मेरे तो सुना तमी। माँ, चाबी कित सै? तमे ना तो बहाना चाहिए लड़ाई करण का, उसने भी और तन्ने भी, और तन्ने तो चाहिए, चाहिए बेबे। हाँ, सारी बात मेरे ऊपर ढाल दे आकने। ये मैं चाबी पूछण लाग, तू बता नहीं रही। मन्ने सूट सिमाणा है। तेरी उसमें पड़्या होगा अलमारी में। अब मैं तेरी अलमारी में रख के मैं झूठ बोलूंगी? अरे तू इतनी ठांडी क्यों बोल रहा है? पहले तो न्यू बता मन्ने, शर्म कोनी तन्ने सासू होया? और रहण दे शर्म आली, जो पूछे उसका जवाब दे। ईब के रोला कर राख्या माँ? देख लियो जी, बिना काम सिर पर चढ़ण लाग रही है। अब मैं कहूं थी नहीं तमने। भाभी, ईब के हो गया तेरे? इब तू के इसके माथ लेकर आ रांडी? मैं इससे बात करने लाग रही हूँ ना। ये कोना बस की, क्या बोला है तू छोरे ने? तू सही बोलूं मैं। लुगाइयां ने बात करने की बात ही पीछे पड़ेंगे, लुगाइयां की मैं। एक बात अरे बता। इतने रुक के मारना रे, गाम खड़ा देखा, बाहर ने देख ले। ए, गाम खड़ा देखो, चाहे कोई देखो, मेरे कोई फर्क ना पड़ता। तो तू मन्ने चाबी चाहिए तो चाहिए। इतनी टांडा ना। इधर तो मुंह तो बोलूं, फिर काना में बड़ के बोलूंगी। चाबी कित सै? तेरे फर्क ना पड़े, कोनी पड़े। अरे कोनी पड़ता मेरे फर्क। अलमारी की मांगे है, जो मेरे सूट धर राखे, इसका तो है। जो तेरे सूट धर राखे, चाबी तो माँ की है। बड़ो गाड़ पड़े। के कर राख्या सी ओ? आ जा ऋषि, आ जा। देख ले एक बार आके। अरे के थारी लुगाई, या बात में क्या टिंगर है? तेरे शर्म सै कोनी? के सै यो? तो मैं के करया बाबू, या करै तेरी बहू। मन्ने के कर दिया? तो तू ये रुक्के मार। क्यों? अगर घर में दोनों बहू बराबर है, तो बराबर का हक मिलना चाहिए। इसे किल्ली तै चाबी क्यूकर दे दी? चाबी ने उसमें के है, महल धर राखी है तेरी? वो तो तन्ने बेरा हो, के धर राख्या अर के नी, तेरी नीत डगरी है। क्यों अगले घर तो किमे देख्या कोनी, इब आड़े भी तेरी नीत डुबा रखी है तन्ने। ए भाभी, एक तो जुबान संभाल के बात कर। मैं तन्ने बोलूंगी, तू कौन सा है? ले, कौन सा है? तन्ने न्यू अक्कल कोनी, कौन सा है यो? कौन है? के तू तो मैं देखा, मेरे चीज, मन्ने कोई मतलब ना है। अजै हम न्यू सोचण लाग गए, फिर के रहेगी? के सोचेगी, तू है कौन है? ठीक सै। दुरानियां करे के गया घर में? बजा री, क्यूकर जूत बजा री? अरे क्यों म्हारी शर्म तार की धर राखी, डट जाओ। बाबू, मन्ने नू कोनी आस थी, पाछे तो तम इसका सिर पर चढ़ोगे। ले, एक और आ गया। अरे किसका सिर पर चढ़ गया? बोलणे कोन दे। क्या बीच में ले राखी तमने, के बात है? अरे सुथरा बतलाओ सो तू, तन्ने के मिल्या था? कम से कम नू आके पूछी किस बात पर रोळा रहा? हमें ही बाय दोनों लाग रही है। रोळा मन्ने सारी सारे नाम लिया पर। रोळा मन्ने बेरा था, मैं पूरा घर में देख के राजी कोनी मारती। सारा सौदा इनती सौंप दो। सुन ले। एक बात बता, कुण देख के राजी कोनी तन्ने? तम कोनी, अर ना यो। ओ भैया, मैं के ले लिया हिसाब में? तो इसका सामी बोल रहा है। अरे ओ, मेरी बात सुने। ना बापू खड़े हूँ ना माँ खड़ी। मेरी बात सुने, इतनी मरोड़ दिखाण की जरूरत कोनी। थारी कोई कमाई कोन खा राखी हमी। और मेरी बात सुन, जो म्हारा बाप दादा दिया था ना, वो तो हमने थाने दे देंगे। और ठीक सै ना, अपणे बीच में बोलण की जरूरत कोनी। ये डट जाएंगे, आप इनके भांडे फेंक। क्यों फेंक बाबू भांडे? अगर फेंकणे हैं तो इनके फेंक। अर एक बात कहूँ बाबू, तेरे दो बेटे हैं और दोनों ना बराबर का हक सै। एक बात बताऊं के बेटी तन्ने, मैं भी एक हांडी में दो पेट कोन करूं। मेरे दो बेटे हैं ना, दोनों का हक दूंगा मैं, कुणसा का भी को राखूं। मेरी बात सुन स्याणा, किसा हक अर क्यां के बेटे, इसे इसे बेटे होया करें, इसी इसी बहू होया करें, एक सुई भी ना ले जाण दूं घर तै। तो माँ, तेरे जिसी भी सासू ना आया करे, तुम दोनों बहुआं में फर्क करे क्या? इस तै बड़ी चाबी दे दी तन्ने। मन्ने तो दोनों में फर्क सै, आड़े तै दफा हो जाओ। क्यों दफा हो जा? क्यों? जितना इनका होगा उतना ही म्हारा हक सै। मेरी बात सुन बेटी, मैं तो मेरा मन तै न्यू सोच रहा था थारा हक दूंगा, और जब तेरी सासू नै न्यू बोला है या तेरी माँ बरगी सै, तो म्हारे कोन लागदे, तो हमें किमे भी, किमे कोन देंदे थमने। तो बाबू, सारी कमी म्हारे में है, इनके में कमी कोन्या। ये चुप रह जा, भीतरले में गुण है, ये भीतरले में काला, और हम मुंह पर बोल जा, तम बुरे हो गए। फिर तू इतनी बोले ना, अच्छी बन जा नी। क्यों बन जाऊं अच्छी? मैं तो जाऊं सामने हूँ, तेरी गिराड़ा कोने ढके डोले। एक काम करो, तुम अच्छी सो ना, तू तेरा बसा ले, हाँ। तू तेरा बसा ले बेबे। या ठीक है माँ बात। अपने ने लेके मेरी ओर तै कड़े जा, और भाई तू तेरी ने लेके जा। या बात तो एकले रह लेंगे, हम दोनों सोचा म्हारा औलादे कोनी होई। तो सही इस गाम की पंचायतण है। मैं सूं। मार दिया तने। अरे हमेशा मेरी बात सुन, म्हारा नाम के तो तभी दोनों ही काले हो गए, आज दोनों धोखा दे रहे। तो बाबू उल्टी बात तो करे ना, जो सी बात सै नी, उसका सॉल्यूशन कर दे। भाई। इन तीनों तो कंधा कोनी बतर तो बड़ा सामान लिया कर इनकी। यो इसका सामी बोला या इसका बोला, के बात है? दारू बोले तेरा उल्टी समझ में आ जाना, उस दिन आ जी इस बाबू धोरै, तेरा भी अक्कल लगेगी। अरे सुन, जरा काय की गार हो सै, दो ही बात सै, अपने न्यारे हो जाओ, हमने नहीं चाहिए, इसी औलाद की जरूरत है कोनी हमने, और हमने गांव का फैसला ना करना, म्हारे घर का हो जाएगा, वो ही घणा सै भाई। इतार ता बोले कोन जाओगे किमे? मैं के बोलूं, ये सुणने कोन दे, ना बोलण दे किमे। तो इसे बात का जबान कोन डटण लाग रही। अच्छा। इसे बात का फायदा ठा रहे हैं। भांडे ठा के तूड़ी आला में गेर। समझ की मन्ना, ये चाहिए कोनी करी। सुन ले स्याणा, मैं बगाऊंगी गाल में। मैं नहीं देंदी ना ओड़ भी, फूटी कोडी भी ना दूं। मेरी ओर तै कड़े जाओ। मेरी बात सुन ले माँ। तो हम कड़ रहांगे माँ इबे। जब बंटवारा करा ली तो इस घर के बीच में कांध लिकड़ेगी। क्या का बंटवारा? कमाई करी सै के, खून पसीना एक करे सै दोनों रांड रंडे थारे खातर है। हाँ। तो मेरे लोग भी माँ पग पे खड़े रहे हैं, सुबह लिकड़े खेत में, शाम नै बड़े हैं। यो के करे सब? हाँ, मामी तो भीतर बेड पे बैठे बैठे रोटी खावां, किमे कोन करां। दबा ले पहले, खावे बेड पे रोटी। इन्हें न्यू समझा दे, न्यू कह थार ता थारा खर्चा कोन पाटदा, न्यू कह तेरा बाप की कमाई पे बोलो तमी। मेरी बात सुन। अगर बाबू यो ना कमावे ना तो भूखे मर जाओ, जो छोटली का छोटले के ऊपर कूद रहे तमे। सुन ले। पूछ के देख ले, कदे 1 रुपया इसकी कमाई का मैं बरत्या हो तो। ए, रहण दो, सारा रसोई का राशन इसकी कमाई का है। ये बात बाबू, सारी फसल मेरे में को जाओ, सारा काम मैं तेरे में का जा सै, या तो मेरा जचा है सर। हाँ, तेरे में का ही जा सै। काम कौन करे है? पानी कौन लावा रहा तने? ए माँ, सारा ठीक है, ये कमावे, इन्ने न्यारी कमाई करण दो। मेरी बात सुने, इतना बोलना ना, तेरे बाप का नहीं हाथ काट करे। जिस दिन बाप बन जाएगा ना, उस दिन मेरे तै बात करिए, और उस दिन पूछूंगी मैं, तन्ने भी पूछूंगी जिस दिन माँ बन जाएगी। और तेरे बेटे ये काम करेंगे जो तमने म्हारे गेल्या करया है। के कर दिया? जवाब दिए मैंने। तन्ने भी तो फर्क कर दिया बहू। जब मैं जिंदी रहेगी तो जरूर तेरी परमात्मा दिखाओगा। तेरी की ढाला कोन्या करूँ माँ, जिसा तन्ने कर रख्या है। उसा नाश तो मैं कोन्या करूँ घर का। मैं अगर मेरे दो बेटे होंगे तो दोनों बहुआं ने बराबर रखूंगी। म्हारी रीस तो कर भी ना सकती, पड़ोसन भी न्यू कह, ये तेरी बहू कोनी। न्यू रखा करे बहू। एक बात बताओ, क्यों अण गेली इतना माथा मारे, अण के भांडे दे फेंके, अर जिसे बोंगे उसे काटेंगे, अण की सीध में आप आ जाएगी, अण के कर्म करोड़े। वो तो बाबू तू भुगता खाट में पड़्या पड़्या। मेरी बात सुनो, दोनों चुप रहो और उरे तै तम बाहर निकलो, बाहर हो। के बात है बाबू? अरे बाहर हो ना, बाहर की ना देखे, बाहर ताईं ना। चलो। थारे तो अलग तो कहनी पड़ेगी, बाहर का रास्ता देखो। नो, नो, चलो, म्हारी ओड़ तो मरो चाहे जियो, हमने कोनी जरूरत इस औलाद की। म्हारे चल लेंगे ना, इतना हम जी लेंगे, नहीं तो हम गोली खा जाएंगे। और तो दफा हो जाओ, जाओ। अरे गोली आप ही क्यों खावां थे, गोली खाएंगे ये। यो काम पहली काट देता तो बहुत ठीक रहे बावली। अभी नहीं इतनी सुनी को की लोगां की। म्हारे बेटे, म्हारी बहू, न्यू करदे, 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 जमा मुंह में आंगली फेर। म्हारे बेटे, किसी म्हारी बहू, इसी निकम्मी औलाद तो पड़ोसी का भी पैदा ना हो। ये बेरा पड़ जाएगा ना, क्या होया करे? जणू एक दूसरे की खातर बणे। आपां दोनों जणे रे, आपां दोनों जणे। थोड़ा सा बुहारी काढ ले, पड़े बर्तन घणे रे, पड़े बर्तन घणे। देख ले, गाणा भी कौन सा गावे है, छे कौन से लालत आली। ओ बाबू, या सारी तेरी इसी तिसी हो रही है, नहीं तो म्हारे हाण के छोरे सातवीं क्लास में पढ़े हैं। इनको ल्या दो बन्नो। बन्नो तो आ जे रे, पर इस घर की बुणी तन्ने खराब कर राखी सै। रे मन्ने बुणी खराब कर दी? मेरे तो श्रीदेवी वर्गी बहू आ रही थी। आए रे करतारी। बाबू कंट्रोल, कंट्रोल, म्हारा तो न्यू कोई नाम लेण आली भी कोनी। हमें किसका नाम ल्यां? ताम लो राम का नाम। ओ मलंग, सारी हाण की उल्टी बात करया करे, किते कोई बिठा दे जुगाड़ म्हारा। नहीं देख लिए, तन्ने सेधांगे हमें। अरे, सुन, अपने घर वाला। अरे, भाभी से तो। भाभी? भाभी हूँ। अरे, अरे, डट जाओ, हमें भी तो आन दो। अरे, भाभी। अरे, मन्ने दे झोला। अरे, मन्ने दे। भाभी राजी से? हाँ। हैं? अरे, मन्ने दे दे। आजा भाभी, आजा। आजा। अरे, भाभी भूभी ने पूछो कि मन्ने कोन पूछो कि अरे, विकास, ठीक से? हाँ भाई। तो दिखाई कोनी मेरे रे। तमने इतना बाहर जुगाड़ भी ना दिख्या। अरे सुनील। हाँ, के गल से यार, ठीक से। भाभी, चल भीतर ना, गाम में क्यों बड़ा? चल रही। आजी भाभी। दाऊ पहुंच गई थी। आजी भाभी, आजी। भाभी, नमस्ते। नमस्ते रे, नमस्ते। और ठीक सो? हाँ, ठीक है। नमस्ते। राम राम। और ठीक सा नहीं बेटा? हाँ, ठीक सा फूफा। हम तो मेरी बुआ की कोथली देण आए थे। वो तो ठीक करया भाई तने। फिर नू सा थोड़ा बहुत चिकना बहू ने भी दे दिया करे, एकला एकला ठूसी जाए। फूफा देवां तो सां, लगदा तो कोनी इसके, सब बदन जले जा है। अच्छा, आ जा बेटा, बैठा है भीतर, आ जाओ। चल फूफा। आ जाओ, आ जाओ। भाभी, अपना कमरा यो सही, इसमें आ जा तू। ना, कोई ना, मैं उनके साथ बैठ जाऊंगी। भाई, इसमें आ जा, हमारा कमरा भी शुद्ध हो जाएगा। आ जा भाभी, आ जा। पूरे बैठ। भाभी, ठीक ठाक तो सै? हाँ, मैं पीढ़े पे बैठ जाऊंगी। ना, ना, उरे बैठी रह। इस खाट पे तो भाभी मेरी माँ बैठी थी और जद बस तो बैठी है, नहीं तो हमें पड़ी रहा दोनों जने। खाट हमारी भी शुद्ध हो जाएगी। हाँ। कोई बात ना, पीढ़े भाभी, हाँ। इतनी क्यों डर रही है? लाडले देवरा गेल थोड़ी देर हंस के बात कर ले। मन्ने लागे भाभी के आसंग कोनी। ना देवर, इसी बात कोनी। ना, ना, किमे तो काली से भाभी, तो बतांदी कोनी। भाभी, नू तो ठीक ठाक चल रहा ना सारा काम? हाँ, बस हो रहा टाइम पास। ना बोल रहा है। टाइम पास, और वो भी तेरा। हम ही कड़ै जावांगे। टाइम पास तो हम ही करां। छाती मुक्का मारे बैठे हैं भाभी हमें। क्यों? तन्ने बेरा है असली मर्ज का तो भाभी। भाभी, थारी जोड़ी ने देख के एक बात कहने का जी करे है। के देवर? भोळा जमींदार कने फसल घणी होया करे। हाँ देवर, नुए ला ले। अरे के जरूरत थी कोथली देण की? फूफा, मेरी बुआ मर गई तो हमें कोथली देण की टाला कर दिया। अरे तेरी बुआ की याद ना दुआओ बस। फूफा, नू माड़ा मन करया था के उल्टी आवे से वा। अरे बात तो तू ठीक कह से। फिर तो हमने फोन फान भी कोन करया भाई। फोन के करां फूफा, हांसी आ रहे थे दवाई लेने, अर नू सोचा के ला बुआ की कोथली भी दे आवां। दवाई क्यां की लेण आ रहे थे भाई? 5-7 साल हो गए फूफा ब्याह होया नै, अर वो बाळकां का सूत कोनी बैठ्या इब लग। फिर भाभी, म्हारा भी सूत बिठवा दे किते। के करोगे देवर ब्याह करा कै नै? मैं दुखी पा री सूं। भाभी, दुखी तो हम ए पा रे हां, म्हारा जी जाणै कुकर दिन काट रहे हां हम ए। सुनील, मन्नै तो न्यू लागै सै गिरडेश नै घणी तंग कर राखी सै या। ना देवर, इसी बात कोन्या। भाभी। तेरे बेबे सै के कोई छोटी बड़ी? हाँ देवर, सै मेरी बेबे। करवा दे म्हारा भी ब्याह। हाँ, ब्याह कराणा है। हाँ, करवा दे, करवा दे, करवा दे। मेरा करवा दे भाभी तू। अरे मेरा, मैं बड़ा हूँ ना। अरे मेरा हो लेण दे, पाछै तेरा हो जाएगा। पहला मेरा हो जाण दे, पाछै तेरा हो जाएगा। अरे मेरी बात सुण तू, वो मोटला कुआं न कुआं पाटण आळा हो रहा है, भाभी गेर लिए फिर लत्ता तू। हैं देवर, तम दोनों न्यूए बाट देखो के, कद वो मरे अर कद मेरे पे लत्ता गेरो? तमने शर्म नहीं आती? भाई, आपणे ना लत्ता नहीं उठै कोई, यो तो न्यू फर फर करता उड़ैगा भाई। फर फर कोनी भाई, न्यू खूंटी कै टंग्या रहोगा। तम भी दोनों कदे न्यूए फर फर करते उड़ोगे। भाभी, ब्याह तो करवाए दे म्हारा भी। मेरा ठेंगा करा होगा ब्याह। मैं तो न्यू सोचूं थी कि अपणी भाण नै लेके आऊंगी, पर तम तो न्यू बाट देखो कि मेरे पे लत्ता कद गेरोगे। ना ना भाभी, देख तेरे पैर पकड़ूं, म्हारा रिश्ता करवा दे। हाँ हाँ देवर, तेरा रिश्ता जरूर कराऊंगी मैं। भाभी, बड़ा मैं सूं, पहला मेरा। ठीक सै देवर, इब न्यूए बात करे जाओगे अक किमे खाण पीण नै भी ले आओगे? अरे ऑर्डर करे, आंगण में गंगू हलवाई बिठवा दूं। अच्छा? हाँ। पहला ठंडा ही ल्याके प्या दे, वो गंगू हलवाई नै तो बाद में बैठाइए। पाणी ल्या दूं? हाँ, जा। ठंडा? ना, ठंडा। और सुन, साथ में आलू भुजिया और ले आइए। भाभी, पाणी पियोगी, पैग मारेगी? देवर, वो काम मेरा है, ठंडा और भुजिया लिया जा कर। ठीक सै, इब्बे ले आ। हाँ। भाभी, यो कोन ल्यावैला, मैं ल्याऊं। मैं ल्याऊं। मैं ल्याऊंगा। मैं ल्याऊं। मैं ल्याऊं। दोनों कसाइयां नै घेर ली थी, पर एक बात तो है मूर्ति, पट्ठे हैं काम के। इन तै अपणा सारा काम कढ़वाऊंगी और साबत दिन काम में लागी रहा करती। अर आराम तै मौज लूंगी और मेरा सारा काम ये करेंगे। फूफा, फिर तो रोटी टुक्का की दिक्कत ए रहंदी होगी आपने। भाई, दिक्कत तो होवै सै, फिर इस उम्र में मैं के ब्याह करवांदा अच्छा लागूंगा? फूफा, मैं तेरी बात कोन करदा, मैं तो मेरले भाइयां की बात करूं सूं, उनका ब्याह कर दे। अरे उननै कोड़े ब्याह द्यूं, कोड़े की बन्नो ले दी, काम करदे नी, धंधा करदे, हांडे हर दिन टक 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 टक। फूफा, किमे 50-60 हजार रुपया जुगाड़ कर ले, बाहर तै ले आवांगे, उरे नी बात नी बणदी तो। अरे ये राखैं तो कोनी, ले तो आवांगे, ये सांझ तै पहलां उल्टी दबा देंगे उसनै। रहण दे फूफा, इसी बात तो कोनी किमे। इसी बात का तो कोनी, थोड़ी सी हाण में बतले वाला काने पूछ लिए। फूफा, इसा के करे हैं ये? दिखे तो ठीक सै। भाई ठीक दिखे तो तू करवा दे किते न किते। फूफा देखांगे ले, सै एक मेरी साली सपटी, उस तै करांगे बात। मखा सुणै है के? हाँ जी। वो दोनों ना आए के इब ताईं? आए कित गेल थे? वो फूफा जी, भूख लाग रही थी, तो उन तै किमे खाण का मंगा रख्या था, इब ताईं आए कोनी के? ए, उनका भरोसा कड़ै चूरमा खाओगी तू? सुणै है के? हाँ। या रसोई रही, अर इसमें जाके बणा ले, म्हारे खातर भी बणा दिए किमे। वो तो ठीक सै जी, पर साबत दिन गर्मी में परेशान होगी, मैं नहा आऊँ, फिर बणा दूंगी। ए, ठीक सै बेटा। ठीक है जी। ठीक सै फूफा, रोटी राटी खा के हम भी चालण की तैयारी करां। के बात भाई, कितने दिन में आए हो? रहियो 2-3 दिन। फूफा, घरां काम कोन चालै। चाल जा, काम तो चलदे रहा करें। मैं कर दूंगा फोन तेरे पापा धोरै। ठीक सै फूफा, ले इतना धक्का करे तो आज आज डट जांगे। आहो, ठीक सै। अच्छा फूफा, फिर मैं भी नहा ल्यूं। हाँ, तू भी नहा ले। ठीक सै फूफा। रोटी पाणी खा ल्यो। नहा ल्यूं? अरे, अपणा बाथरूम तो एक ए है, के मरे सुसरे कट्ठे नहावेंगे? भाभी। के है? देख भाभी, तेरे खातर ल्याया हूँ खटाई अर बीकानेरी का बढ़िया समोसा। ए, यो देख। पर इतनी बाट क्यों दिखाई तुमने मेरे तै? अरे, ताजा बनवा के ल्याया हूँ। बात सुन ले, रिश्ता वाला काम मेरा पक्का होना चाहिए। हाँ, हाँ देवर, तू टेंशन ना ले। हाँ। तेरा रिश्ता पक्का। चिंता ना करे, ये तो तन्ने डिमांड ही छोटी रखी। मैं तो बेरा नी के के ले दूँ। अच्छा, वो फूफा बुलाने लग रहे हैं। भीतर? हाँ, आजा भाभी, आजा, आजा, आजा। अरे ओ, के बात है? कड़े कलेश हो रहा भाभी का? के लिया है? भाभी, तेरी तो किस्मत ही माड़ी सै। मन्ने कोनी सुननी तेरी। अरे भाभी, सुनो भी की। कोनी सुनती। चल ने, किमे लेके आ पहला। तू ऊपर ना हो, डट जे। भाभी, सुनो भी। सुनो। भाभी, रुको भी की। के है? मैं न्यू कहूँ था, तेरी तो किस्मत ही माड़ी सै। ब्याह कानी तै भी, अरे जलेबियां कानी तै भी। वो जलेबियां वाला रोज रेहड़ी लाया करता, आज कोनी लाई। देवर, ये बहाने मेरे आगे मत मारे, समझ गया? किसे और ने चलाइए, मन्ने नहीं। चल, चल, परे रे। परे रे। भाभी, मैं ले आया तेरी खातिर बढ़िया समोसा। अरे और वो खटाई। 10 रुपया समोसा में ब्याह करवाओगे तो? अरे वो खर्चा कर रखा है, ठीक सै ना? कम तै कम यो समोसा तो ले आया, तू के ले आया कंजूस है? भाभी, गलती इसकी कोनी, यो बारू मलंग का है, एक रुंग नहीं छोड़ रहा उसका। सुन ले, इब मेरे तै मत कह दिए ब्याह करा दे, मैं नहीं कराऊंगी तेरा ब्याह। छोड़ दे भाभी ने। भाभी। अरे तू चल, उसमें जा। भाभी, अच्छी बात कोनी आ। और यो देख कमीने, आप तो पक्की करे। रखा कड़ लिया वो तोड़ेगा। फिर देखना उसने। भाभी, न्यू बता, दुकान वाला में लेओगी कि मकान वाला में लेओगी? देवर, ये ड्रामे तो तार मन्ने, खुआना तो खुआ दे, भूख लाग रही है, सुबह तै बाट देखूं तेरी। तो बता तो, कौन से में खाओगी? ले, एक चाट ले। वो तो कीड़ी चालण लाग रही है। रिश्ता वाली बात पक्की राखी भाभी। हाँ, हाँ, क्यों नहीं देवर? इस तरह हवा कर दी भाभी तने। क्या बात है देवर, मजा आ गया। बहुत गर्मी हो रही है। नहीं, मजे तेरी बेबे करेगी। तू भी खावा के देवर, तन तो भूख ना होगी। ना, मैं खाया मैं तो। हाँ। हाँ, खा ले। बाहर खा लिया होगा तन तो। हाँ, खा ले। खुलती कोना देवर, ले करिए थोड़े से, मैं ही बना के आई हूँ, हाथ खराब हो जाएंगे। ले भाभी। हाँ, हाँ, ले देवर, मैं इब अपने आप खा लूंगी। अच्छा। अच्छा, इब तू नू कर, जाके नहा ले, गर्मी घणी हो रही है, देख बदबू कितनी आवे है। और हाँ, तू टेंशन ना ले, तेरे ब्याह की बात मैं अपनी बेबे ते इब करूंगी थोड़ी देर में। कर लिए भाभी बात एक। हाँ, हाँ, तने भरोसा नहीं मेरी बात पे? भरोसा है। हाँ। ध्यान राखिए भाभी, हाँ? हाँ, हाँ, देवर। मैं नहा लूँ? हाँ, जाके नहा ले, वार ना करे। ठीक सै, मैं नहाऊँ, हैं? हाँ। बात कर लिए पक्की? हाँ, हाँ, देवर। ठीक सै, ठीक सै। भाभी ना भर ली रे, वो तो रह गया, मेरा तो चल गया काम। एक के बताओ उसके बेबे भी। खा ले भाभी, खा ले, फिर फोन पे बात कर लिए। बन गई बात तेरी तो, शाबाश। भाभी। हाँ देवर। के करे? कुछ ना, इस शीशे ने साफ करूँ थी, तने दिखता नहीं, बिंदी लगाण ला रही माथे में। भाभी, मैं नू बता, मेरी बात कर लेगी नहीं सगाई की? सगाई पे अटकर पड़्या के इतना ही तू? भाभी, सगाई होगी जदे ब्याह होगा। अच्छा, एक बात बता। तेरे तै मन्ने जलेबी मंगाई थी, वा ल्या के दी तने? भाभी, माँ की सूं ले, जद तड़के मन्ने जलेबी बनानी ठा गया, समारोह बहुत भुंडा का। ए मैं की सूं, तेरे तै जलेबी तो ल्याई ना गई। भाभी, वो पाया तो कोनी, मैं क्या आप तैर के ले आऊं? रहण दे, घणे बहाने ना मारे। भाभी, तू एक काम कर, तू मेरा ब्याह करवा दे, तन्ने सारी ढाल की मिठाई खवाऊंगा, रसगुल्ले, चमचम, धोले रसगुल्ले, काले रसगुल्ले, पीले रसगुल्ले। रहण दे, मन्ने ना खाणे तेरे, ना चमचम, ना रसगुल्ले, ना धोले रसगुल्ले, किसे भी ना खाणे। भाभी, छो में कोई आवे है, तेरा सूट सिमा दी बढ़िया सा। ना, रहण दे। मान जे ना भाभी। कोन्या मानूं। मान जे ना भाभी। कोन्या मानूं। मान जे भाभी। कोन्या मानूं। मान जे। ना मानूं। मान जे। ना मानूं। मान जे। अच्छा रे, एक के दिन में बात आड़े ताईं जा ली। विकास है, चालण में फायदा है। सुणे के? ठा ले झोला ने, चल चालांगे। के बात रे? चलो ऊपा में। क्या तो डटण की का थारे तो? ना, ऊपा जावांगे हमें। पर आप तुझे डटण की कहो थे रे? ना, कोनी रुकदे, ठा ले बैग ने, चल चालांगे। तेरे लिए बात साची है, आड़े कोन रहा जा। ठीक सै बेटा, जाओ हो तो, आड़े तो वो रहा जिसकी छाती में काले हैं। कौन जावे है? हमें जावां। के बात है? रुक जा यार, दो चार दिन, जी लाग रहा था। भाभी, रुक जा दो चार दिन और। हाँ देवर, मैं तो कहूँ, ये सुणते कोनी। बाबू, कह दे रुक जाएंगे दो चार दिन। अरे मन्ने तो कही थी, घर ते फोन फान आ गया होगा। भाभी, या तै कोन जांदी, मेरी सगाई जा है या। तेरी कल्ले की जाओ भाई, मेरी कोनी जांदी। अरे तेरी तो हाँ ही कोनी हुई थी, मेरी तो हाँ भर रखी थी भाभी ने। भाभी, बोलिए ना मेरी बात में, ठीक सै जिक्र करिए उड़ै। हाँ, हाँ, देवर, याद है। मेरा भी कर दी भाभी जिक्र। इसका रहण दिए, मेरा करिए जरूर। हाँ, देवर। ठीक सै ना? अरे के फुसर फुसर करो तमे? ओ मलंग, एक आधी बात बतलाणा ना दिए तू। चल चलांगे। ठीक सै बेटा, ठीक ठाक जाइयो, पूछे बस फोन कर दियो। ठीक सै फूफा। ठीक सै, जाओ। अरे, तमने गाम में तो नाक कटवाए रखी है, रिश्तेदारी में भी खो गए सारे थे। ओ बाबू, तन्ने नाक छोड़ राखी जिद कटवावां ने। ओ मलंग। नू बताओ कौन सा कांड करया है? बाबू, मैंने तो सगाई की बात करी थी। सच्ची? सही। बाबू, सच्ची? यो समोसे ले आता। सच्ची? बाबू, मेरी सगाई, मेरी सगाई करवा दी। सगाई करवा दी बाबू, मेरी। कांड कर, कांड कर दिया।